जी स्टूडेंट्स इंग्लिश पाण वटि बुक आहे क्लास सेवंथ जो यूनिट सिक्स पंहिंजो हले पियो प्रिवियस वीडियो में पाण एक्सरसाइज़ वन ऐं टू कयूं हाणे पाण वटि एक्सराए नंबर थ्री आहे एक्सर नंबर थ्री में चए थो यूस सेवन वड्स फ्रॉम द वड्स लिस्ट अबो इन यूर ओन सेंटेंसिस यानी मथे प्रिवियस एक्सरसाइज़ टू में जेका वड्स जी लिस्ट हुई उन मां कंहिं बि सत पाण खे इस्तेमालु करा पंहिंजनि जुमिलनि में एटलीस्ट वन वर्ड फ्रॉम ईच सेक्शन आई जेके हुन में सेक्शन हुआ घटि में घटि हर वर हर सेक्शन मां हिकिड़ो वर्ड खणणो आहे राइट द सेंटेंसिस इन यूअर नोटबुक उहे जेके सेंटेंसिस आहिनि उहे तव्हां पंहिंजे नोटबुक में लिखंदव आफ्टर यू एव रिटर्न जॾहिं तव्हां लिखी छॾियो शेयर यू वर्क विथो पार्टनर त पंहिंजो पार जेको कमु आहे उहो सच सां वेठो हाणे वर्ड्स कहिड़ा हुआ जेके तव्हां प्रीवियस एक्सरसाइज़ में हीअ वर्ड्स हुआ हिननि खे पाण जी माना सां मिलायो हीअ सेक्शन्स हुआ हिननि वर्ड्स मां के बि सत खणा आहिनि रेंडमली तव्हांखे जेके शइ लॻनि उहे खणी वठो पोइ हुननि खे तव्हां पंहिंजे जुमिलनि में इस्तेमालु ठीकु आहे हिते मूं तव्हांजे लाइ रैंडमली जीअं सत वर्डस खंया आहिनि ऐं उनखे यूज़ कयो आहे सेंटैंसिस में उनखे पाण ॾिसी था वञू उन मां तव्हांखे आइडिया थी वेंदो की कहिड़े नमूने सां तव्हां हुनखे लिखी सघो था करे सघो था नम्बर पहिरों को वर्ड खयों मूं स्टेबल नम्बर ॿियों वड खयों मूं लिट्रेरी नम्बर टियों वड खयों मूं टेलेंटिड नम्बर चोथों वर्ड खयों मूं बीफ पंजो वहिकल्स छों आहे अवेयरनेस ऐं सतो आहे सिग्निफिकेंट ठीकु आहे हिन में लिट्रेरी वर्ड आहे ग़लती सां पर्सन थी वियो आहे त जेको स्टेबल यूज़ मां कयो उहो कीअं आहे नंबर वन ना आहे अहमद मेट एन एक्सीडेंट ईअर स्टडी यानी ये अहमद सां कल्ह हादिसो थी पियो एक्सीडेंट थी पियो बट नाओ ही इज़ इन स्टेबल कंडीशन पर हाणे हुनजी हालति बहितरु आहे हाणे हुनजी कंडीशन बहितरु आहे त स्टेबल यूज़ करे छॾियो उनखां पोइ आहे इज़ अ लिट्ररी पर्सन मुंहिंजो जेको दोस्त आहे उहो अदबी शख़्स आहे में तव्हां लिट्रेरी यूज़ करे छॾियो नंबर थ्री आहे अली इज़ अ टेलेंटिड बॉय इन अवर क्लास यानी असांजे क्लास में अली हिकिड़ो ज़हीन छोकिरो आहे टेलेंटेड छोकिरो आहे में पां टेलेंटिड यूज़ करे छॾियो नंबर फोर आहे आई डोंट लाइक टू ईट बीफ यानी मूंखे वॾो गोश्त खाइणु जेको आहे उहो पसंदि बीफ पसंदि कोन्हे पणीह चई सघूं मेनी पीपल आई डोंट लाइक टू ईट बीफ नंबर फाइव आहे हुन में यूज़ कयो व्हीकल्स हैवी वहीकल्स आर नॉट अलाउड

पंहिंजे साथी सां कमु कंदो रीड द न्यूज़ आइटम्स एंड फिल द फॉलोइंग टेबल पोइ तव्हां न्यूज़ आइटम्स जेके हुआ जेके टेक्स में न्यूज़ आइटम्स मां पढ़िया उहे पढ़ी करे इहे टेबल फिल करिणी आहे न्यूज़ आइटम्स पाण वटि पंज हुआ उन पंजनि जी इंफॉर्मेशन ते ॾियणी आहे ठीकु आहे पहिरीं त पाण खे लिखणो आहे नेम ऑफ द सिटी या टाउन फ्रॉम वियर द न्यूज़ हैज़ बिन रिपोर्टेड जेको पहिरीं पहिरीं लिखियलु आहे न्यूज़ जे त कहिड़े शहर या टाउन मां नंढे या वॾे शहर मां जेको आहे उहा न्यूज़ रिपोट कई आहे ॿुधाई आहे शहर जो नालो त लिखंदासीं प्लेस वीअर ठेपनि पोइ वरी अगरि उनजे मंद का जॻहि ॿुधियल आहे का लोकेशन ॿुधियल आहे त उहा ते नेम्स ऑफ पीपल इन द न्यूज़ आइटम्स पोइ अगरि उन न्यूज़ जे अंदरि को माण्हुनि जा नाला आयल आहिनि त उहे टेबल में लिखंदासीं इहा टेबल बि ठाहे भरे छॾी आहे तव्हांखे सम्झायूंसि था जेके न्यूज़ आइटम्स हुयूं उन्हनि मुताबिक़ टेबल पाण ड्रॉ कंदासीं ठीकु टेबल में पहिरीं जेका हुई पाण ॾिसूंसि न्यूज़ उहा हुई मीरपुर ख़ासि मां रिपोट थी ऐं प्लेस जिते उहो थियो उहो हो नूरूम मोसापोटा विलेज डिग्री टाउन उहो पाण लिखियो ऐं उन न्यूज़ में जिन माण्हुनि जा नाला आया हुआ बुटा खान हो मोहसिन ख़ान समी खान इहे पाण लिखिया त इहा पंहिंजी टेबल पहिरीं न्यूज़ जी फिल थी वई नंबर ॿियो जेको हुओ उहो थियो उहा न्यूज़ किथां रिपोट थी इस्लामाबाद मां थी हुई ऐं जॻहि बि हुनजी इस्लामाबाद ई ॿुधायल आहे जिते थी वियो ॿारनि जो जेको चिल्ड्रेन लिटरेचर फेस्टिवल हो उनमें जिन माण्हुनि जा नाला आया शाबदुलती भिटाई इकबाल अरफ़ा करीम एंड मंटो दैन पाण वटि जेका थर्ड न्यूज़ हुई उहा भाउलपुर मां थी प्लेस जिते उहा थी उहो भाउलपुर ज़ू हो भाउलपुर जो चिड़िया घर हो ऐं जेके माण्हुनि जा नाला उन में फयाज़ ऐं ॿियो नवीदुल फ़याज़ जेको अटेंडेंट हो हुन लाइन जो ऐं नवीदुल जेको ज़ू इन्चार्ज हो उनखां पोइ तेंबरगारा में थी ॿी जेका चोथे नंबर न्यूज़ हुई तलाश शहर में तेंबरगारा जे शहर तलाश में ऐं में माण्हू सिर्फ़ु हिकिड़ो नालो आयो जेको डिप्टी कमिशनर हुओ हुनजो पंजी न्यूज़ रिपोर्ट थी रावलपिंडी मां ठीकु आहे ऐं उहा हुई प्लेस हुनजी ॿुधायल हुई शमसाबाद उन में सिटी पुलिस अफसर नालो ना आयल हो सीपीओ ऐं बेनज़ीर भुटो इहे बि आयल हुआ ठीकु आहे त हीअ पंहिंजी एक्सरसाइज़ हाणे पूरी थी वई नंबर थ्री ऐं नंबर फोर ऐं नेक्स्ट विडियो में जेको आहे पाण वरी जेका हिन खां एक्सरसाइज़ हूंदी उनखे ॾिसंदासीं प्रिविअस वीडियो अगरि तव्हांखां मिस थी चैनल जी प्लेलिस्ट में वञी करे तव्हां ॾिसी सघो था ऐं अगरि वीडियो अपलोड थिए चैनल ते उनजो नोटिफिकेशन तव्हां अचे त चैनल खे सब्सक्राइब करे ऐं उनजे में जेको नोटिफिकेशन बेल आइकान आहे उनखे क्लिक करे छॾींदो वीडियो जो नोटिफिकेशन अचे बाए